خانے پا اتنی ہی بہار آنے لگی، ہر عزا خانے پا اتنی ہی بہار آنے لگی، شمر فطرت سوچ ہم غلامان علی کو موت کا کیا ڈر کہ جب ہم غلامان علی کو موت کا کیا ڈر کہ جب یا علی ہم نے کہا موت تھرانے لگی، شمر فطرت سوچ نعرہ صلوات۔ جس روز کے ہو اذا السماء انشقت، جس روز کے ہو اذا السماء انشقت، ظاہر ہوں معانی نجوم قدرت، بابا سے کہیں گی فاطمہ یا حضرت، بابا سے کہیں گی فاطمہ یا حضرت، اولاد میری بے ای ذنب قتلت، جس روز کے ہو نعرہ صلوات۔ بار دیگر نعرہ صلوات۔ یہ کون سی مستور ہے
کیا مانگ رہی ہے یہ کون سی مستور ہے کیا مانگ رہی ہے اسلام کی خدمت کا صلہ مانگ رہی ہے ہر صاحب غیرت سے ردا مانگ رہی ہے پردیس میں مرنے کی دعا مانگ رہی ہے افسردہ ہے افلاک سیاہ پوش زمیں ہے افسردہ ہے افلاک سیاہ پوش زمیں ہے جبریل ذرا دیکھ یہ زینب تو نہیں ہے یہ کون سی نعرہ صلوات بآواز بلند صلوات محمد وعلی حج کے موقع پہ مدینہ میں جنت البقیع جانے کے اتفاق ہوا مولانا صاحب تھے شہزادی کے جب روضے پہ گئے اور وہاں جو کیفیت دیکھی اس سے تعلق رکھتے ہوئے چند اشعار میں پیش کر رہا ہوں ایک دفعہ اور بآواز بلند صلوات پڑھ غربت کی انتہا ہے نہ سایہ نہ ردا ہے زہرا تیری لحد پر غربت کی انتہا ہے
سایہ نہ ردا ہے، زہرا تیری لحد پر غربت کی انتہا ہے، چند پتھروں نے مل کر محروم لکھ دیا ہے، زہرا تیری لحد پر غربت کی انتہا ہے، تیروں بھری قبا تھی اور خون بھری ردا تھی، تیروں بھری قبا تھی اور خون بھری ردا تھی، اور خون بھری ردا تھی، جو شام سے بچا تھا زینب نے رکھ دیا ہے، زہرا تیری لحد پر جو شام سے بچا تھا زینب نے رکھ دیا ہے۔ صلوات محمد علیہ وسلم۔ دوپہر جل رہے ہیں، خیام جل رہے ہیں، دوپہر جل رہے ہیں، خیام جل رہے ہیں، خیام جل رہے ہیں، تصویر کربلا کی کوئی بنا رہا ہے، زہرا تیری لحد پر تصویر کربلا کی کوئی بنا رہا ہے، زندان کی گھٹن سے اور لاش بے کفن سے
زندان کی گھٹن سے اور لاش بے کفن سے، اور لاش بے کفن سے، عابد نے جو سنبھالا وہ آنسو گر پڑا ہے۔ زہرا تیری لحد پر وہ آنسو گر پڑا ہے۔ غربت کی انتہا ہے، سن کر ہوا بھی روئی، خود کربلا بھی روئی، سن کر ہوا بھی روئی، خود کربلا بھی روئی، خود کربلا بھی روئی۔ خاک رہے نجف نے جو سیاہ پڑھا ہے، زہرا تیری لحد پر خاک رہے نجف نے جو سیاہ پڑھا ہے۔ غربت کی انتہا ہے، نہ سایہ نہ ردا ہے، زہرا تیری لحد پر غربت کی انتہا ہے۔ صلوات محمد علی محمد۔ صلوات بر محمد والے محمد، محمد والے محمد۔ مجرئی پیدا ہوا تھا سم حسن کے واسطے، اور بنا خنجر تش، اور بنا خنجر تشنا دہن کے اے فلک، زینب کو تو نے کیوں پھرایا در بدر، ماتم شبیر کیا کم، ماتم شبیر کیا کم، ہو کے زخمی جب گرا گھوڑے سے ابن بوتراب، خاک مرہم ہو گئے خاک مرہم ہو گئے
بے کفن تھا لاش نو شہرن میں اے فلک منہ چھپانے کو نہ چادر منہ چھپانے کو نہ چادر شمر سے کہتی تھی زینب لینا تو چادر میری یہ ردا رہنے دے بھائی یہ ردا رہنے دے بھائی کے کفن کے واسطے مجرئی پیدا ہوا بستر سے تھر تھرا کے اٹھی تھام کر عصا خبر نبی پر فاتح آخری پڑھا ہم سائیوں کے گھر گئی رخصت کو اور کہا لو صاحبو بیل کرو اب کو لو صاحبو بیل کرو اب کچھ ایزا تھی تم سبھوں کو میرے شور و شین سے کل فاطمہ نہ ہوئے گی تم سونا کل فاطمہ نہ ہوئے گی تم سونا چین ہم سایہ کے حقوق سے آگاہ ہے جہاں لوگوں میرے یتیموں سے رہنا نگہباں اب ساتھ ان کا اور تمہارے ہے ہم کہاں بن ماں کی ہوتی ہے میری دکھیاری بن ماں کی ہوتی ہے میری دکھیاری بے بچپن پہ اپنے بچوں کے آنسو بہاتی ہوں تم پر حسن حسین کو میں تم پر حسن حسین کو میں چھوڑ جا رو کر کبھی حسن کو گلے سے لگا لیا آغوش میں حسین کو گاہے بٹھا لیا رخصت کیا کسی کو بلا لیا پڑھنے کے واسطے کبھی قرآن پڑھنے کے واسطے کبھی قرآن اٹھا کہتی تھی گاہ بچوں سے منہ اپنا موڑ کے کل سونے گھر میں سونا ہے بستی کل سونے گھر میں سونا ہے بستی کو چھوڑ سن لو وصیت میری اس وقت یا امام فضا سے میرے بعد عدالت سے لینا کام ہوشیار فاطمہ کی امانت سے صبح و شام دو بیٹیاں دو بیٹے دو بیٹیاں دو بیٹے بسر خدا میں نے بڑے دکھوں سے یہ سب بچے پالے ہیں حق کے حوالے تم یہ تمہارے حق کے حوالے تم یہ تمہارے حوالے ہے آرزو کے خبر میں مجھ کو حسن لٹائے شبیر میرے مردے کا منہ قبلہ کو پھرائے پھر خود کہا نہیں بچے ہیں ڈر نہ جائے ناگاہ کھیلتے ہوئے دونوں یتیم
छाती लगा के बोली के लो हम तो मरते हैं, तुमसे सलूक देखिए क्या लोग, तुमसे सलूक देखिए क्या लोग। लेकर बलाए बेटी की ज़हरा ने ये कहा, रोती तो हूँ ज़्यादा ना ज़ैनब मुझे रुला, कुछ भाइयों के सौंपने का समझी मो दुआ। तो उनकी रोने वाली है ज़हरा तेरे, तो उनकी रोने वाली है ज़हरा तेरे, क्या बस मेरा जो मर्जी परवरदिगार है। ज़ैनब तमाम कुनबे की तू सोग, ज़ैनब तमाम कुनबे की तू सोगवा। ये कहती थी कि गश ने दिया मौत का पयाम, हुजरे से निकले रोते हुए अक़रबा तमाम, तरतीब नाश के लिए बाहर गए इमाम। ज़हरा ने या मुसल्ले पे अपना, ज़हरा ने या मुसल्ले पे अपना किया, लिखा है बस नमाज इशा की अदा हुई, और गुल उठा के बिनते नबी की, और गुल उठा के बिनते नबी की क़ज़ा। माथा हसन ने मुर्दे के माथे पे रख दिया, रो रो के अम्मा अम्मा कहा और गश हुआ, तलवों से अपने माथे को शब्बीर ने मला। पाँव में दम ना पाया तो ये कान, पाँव में दम ना पाया तो ये कान में, मैं आपका गुलाम हूँ और नूरैन हूँ। आवाज दे हुसैन अम्मा, आवाज दो हुसैन अम्मा, आवाज दो हुसैन अम्मा हुसैन हूँ। सलवात सलवात बर मोहम्मद व आले मोहम्मद। आज मजलिस के इख्तिताम के बाद यहाँ पर नियाज़ का बंदोबस्त है, कल भी एक और मजलिस है, वहाँ फिर बाद में मजलिस के बाद कल भी यहाँ पर नियाज़ का बंदोबस्त किया गया है। आप सब लोगों से गुजारिश की जाती है कि नियाज़ चक्कर जाए। सलवात बर मोहम्मद व आले मोहम्मद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, बारिइल खलाइक़ अजमईन, वल आक़िबतु लिअहलित तक़वा वल यक़ीन। अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन, सय्यदना व मौलाना अबिल क़ासिम मुहम्मद। सुम्मा सलातु वस्सलामु अला अहले बैतिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मअसूमीन अल मुंतजबीन, अल्लज़ीना अज़हबल्लाहु अन्हुमुर रिज्सा व तहरहुम तत्हीरा।
सियमा बक़ियतिल्लाहिल मुंतज़र इमाम ज़मानिना हाज़ा रूही व अरवाहुल आलमीन लितुराबे मक़दमिहिल फ़िदा अज्जलल्लाहु तआला फ़रजहु शरीफ। वल्लअनतुद्दाइमतुल बाक़ियतु अला अअदाइहिम अजमईन मिन यौमि ज़ुल्मिहिम इला क़ियामि यौमिद्दीन। अम्मा बअदु फ़क़द क़ालत फ़ातिमतु बिन्त मुहम्मद फ़ी ख़ुतबतिहल फ़दक मुख़ातिबन लिन्नासे अउग़लबु तुरासु अबी वक़ालत बिदायतन इअलमूहु अन्नी फ़ातिमा। सलावत। क़ाबिल क़द्र अल्लामा अलहाज सैयद फ़रत हुसैन मूसवी साहब क़िबला व मोमिनीन व मोमिनात हुसैनिया पासपोर्ट टोरंटो में अयाम फ़ातिमिया 1434 हिजरी की आज तीसरी मजलिस अज़ा है और आज हम आपकी खिदमत में बलागत फ़ातिमा के उन्वान पर गुफ्तगू कर रहे हैं और कल की जो तकरीर आएगी इंशाअल्लाह वो पूरी की पूरी 50 मिनट की मजलिस जो कल पढ़ेंगे आखिरी, उसमें सिर्फ अलकाब फ़ातिमा पर बहस करेंगे। आज की तकरीर में सबसे पहले तो ये समझ लीजिए कि शहज़ादी ने क़तई नज़र खुतबा फ़दक के बहुत ज़्यादा मटीरियल ऐसा है जो हिदायत के लिए प्रोवाइड फरमाया है। जिस जुमले को मैंने उन्वान सुखन करार दिया है उसमें शहज़ादी फरमाती हैं इअलमू, दरबार में मजमे को मुखातब करके, इअलमू जान लो, अन्नी फ़ातिमा, जान लो कि मैं फ़ातिमा हूं। इस एक जुमले की तफसीर में मेरे एक दोस्त ने 5,600 सफ़े लिख दिए जो प्रिंट भी हो चुके 10 वॉल्यूम में अरबी में। उनका इरशाद ये है कि ये एक सेंटेंस बीबी का 5,600 सफ़हात में भी इसका हक अदा नहीं हो सका। ये बलागत फ़ातिमा का अंदाज है। फरमाती है इअलमू अन्नी फ़ातिमा बिन्त मोहम्मद, जान लो कि मैं फ़ातिमा बिन्ते मोहम्मद हूँ। अब मैं अगर आपसे कहूँ कि जान लीजिए मैं सखावत हुसैन हूँ तो इसका मतलब ये है कि आप मुझे जानते नहीं हैं, वरना ये कहना यह फजूल होगा। जब आप मुझे जानते हैं तो ये कहना ही फजूल है कि जान लीजिए। गोया शहजादी का ये जुमला बताता है कि वो सब कुछ जानने का दावा करने वाले अभी रसूल ज़ादी ही को नहीं जानते थे, तो जो फातिमा को नहीं जानते वो इस्लाम को क्या जानते होंगे। इल्मू का जुमला भी इसलिए कहा कि ये इल्म के लिए आता है। देखिए ये नहीं कहा इअरफू कि पहचान लो फातिमा मैं हूं, फरमाया जान लो फातिमा मैं हूं। एक मसला और हल हो गया कि अगर शहजादी कहती इअरफू तो मतलब ये होता कि शहजादी चाहती है कि ये लोग मारिफत फातिमा हासिल करें। शहजादी ये तो चाह नहीं रही, शहजादी चाहती है ये इल्म फातिमा तो हासिल कर ले। गोया जानना फातिमा को हर खास व आम के लिए है, मारिफत फातिमा की सिर्फ हमारे लिए है। इसलिए इअलमू अन्नी फातिमा कहा। फिर यह तसव्वुर फरमा लीजिए कि शहजादी जो कभी भी मलाए आम के सामने बोली नहीं है। बलागत फातिमा में जरा ये ज़हन नशीन फरमा लीजिए कि शहजादी का ये काम नहीं है कि वो हमेशा मजमे के सामने बोलती हों। ये मलाए आम मजमे के सामने सबसे पहली मरतबा बोल रही
اور یوں کہہ دوں کہ پہلی اور آخری مرتبہ بول رہی ہے مجمع کے سامنے. اور یہ ذہن نشین فرما لیجئے کہ ہمارے جو معصومین ہیں وہ تیاری کر کے نہیں بولتے. تیاری وہ کرتے ہیں کہ جن کے ہاں جہالت ہو. بغیر تیاری کے وہ بولتے ہیں کہ جن کا بولنا علم بن جاتا ہو. اچھا ابھی انشاءاللہ جو ظاہر ہے کہ آج کی تقریر ہے اس میں آپ کو اندازہ ہو جائے گا کہ شہزادی نے جو یہ کہا اعلمو کیوں کہا, علم کا اظہار کیوں کیا, کہ تم جان لو, تمہیں علم حاصل ہو جائے آج کے میں فاطمہ ہوں. اب جو شخص منبر پہ اقتدار کے منبر پہ براجمان تھا, اس نے اس جملے یہ بی بی نے کہا کہ جان لو, اس کا اظہار کیا باقاعدہ. اس نے کہا کہ شہزادی اگر آپ مجھے اجازت دیں تو میں جواب دوں. کہا بولیے. اس نے جواب میں یہ کہا کہ فَأَنْتُمْ عِطْرَةُ رَسُولِ اللَّهِ الطَّيِّبُونَ. اتنا تو ہم جانتے ہیں فاطمہ کہ اللہ کے رسول کی پاک عطرت تم ہو. لیجئے مسئلہ ہی حل ہو گیا. یہی شہزادی کہلوانا چاہتی تھی, اعلمو انی فاطمہ, کہ تم ہو اہل بیت رسول کی ایسی عطرت کہ جو پاک ہے, طیب ہے, طاہر ہے. یہ جملہ بتاتا ہے کہ وہ منبر پہ بیٹھنے والا خود کو طیب نہیں سمجھتا اور شہزادی کے سارے خاندان کو طیب سمجھتا ہے, اس لیے جمع کا صیغہ استعمال کر رہا ہے کہ تم سارے کے سارے طیب ہو, ہم طیب نہیں تم طیب ہو. کچھ ملاحظہ فرما رہے ہیں آپ؟ دیکھیے پروفیسر, لیکچرر, ٹیچر, استاد, مدرس جب درس دیتا ہے تو پوچھتا ہے پھر درس کے بعد کہ بتائیے میں نے جو یہ لیکچر دیا پونے گھنٹے کا, اس میں آپ کے پلے کیا پڑا؟ تو دیکھیے عجیب بات ہے, شہزادی کا کمال دیکھیں. شہزادی نے ابتدا میں 3.5 گھنٹے ایجوکیشن دی اور اینڈ میں ان صاحب نے خود کہا کہ اگر آپ مجھے اجازت دیں تو میں بتاؤں کہ میں نے آپ کے خطبے سے کیا سیکھا ہے. تو وہ کہتا ہے فَأَنْتُمْ, آپ جو اہل بیت ہیں, عطرتو رسول اللہ الطیبون والخیرۃ المنتجبون. تم جو اہل بیت ہو ایسے اہل خیر ہو جنہیں اللہ نے چنا ہے. تم میں سے ہر ایک مصطفیٰ بھی ہے, مرتضیٰ بھی ہے, مجتبیٰ بھی ہے. ملاحظہ فرمایا. وَعَلَى الْخَيْرِ أَدِلَّتُنَا وَإِلَى الْجَنَّةِ سَالِكُونَ. یہ دو جملے بڑے عجیب ہیں کہ اے بی بی آپ نے جو ہمیں کہا کہ جان لو میں فاطمہ ہوں, تو ہم نے یہ جانا ہے جو آپ کو بتا رہے ہیں کہ اگر خیر کی طرف جانا ہو تو آپ کے بغیر کوئی خیر کی طرف جا نہیں سکتا, اور اگر جنت میں جانا ہو تو آپ کی گلی کے علاوہ جنت کا کوئی راستہ بن نہیں سکتا. دیکھیے دو باتیں اور واضح ہو گئی کہ خیر کی دلیل تم ہو. دلیل ہمارے ہاں گائیڈ کو کہتے ہیں. اب حج پہ جائیں, زیارت پہ جائیں, عرب جو آپ کو لیڈ کرے گا اس کو دلیل کہیں گے. ادلہ اس کی جمع ہے کہ آپ ہمارے گائیڈ ہیں خیر کے لیے. خیر کے لیے جو بھی اقدام ہم اٹھائیں گے اس میں گائیڈ آپ ہوں گے. اب ذرا ایک ہوتا ہے مفہوم کلام, ایک ہوتا ہے منطوق کلام. منطوق کلام تو یہ ہے جو بولا جاتا ہے کہ آپ گائیڈ ہیں خیر کے لیے. مفہوم کلام یہ ہے کہ جس میں آپ کی گائیڈنس نہ لی جائے وہ شر ہے. کچھ ملاحظہ فرما لیا آپ نے. شہزادی کا کیا کہنا کہ شہزادی نے پورے سسٹم کا سسٹم والے سے اقرار لے لیا ہے کہ اگر اس سسٹم میں آپ کی گائیڈنس نہیں ہے تو یہ خیر نہیں بن سکتا, یہ شر ہوگا. خیر وہی ہے جس میں گائیڈ تم ہو. اور الی الجنت سالکونا,
जन्नत में ले जाने वाले आप हैं। तो इसका मतलब यह है कि मेंबर पे बैठने वाला यह समझता है कि जन्नत में कोई खुद नहीं जा सकता जब तक ये ले ना जाए। कुछ मुलाजा फरमा रहे हैं या नहीं? ये ले जाएंगे तो जन्नत में जाएगा कोई। फिर वअन्ते खैरतुन निसा वब्नतु खैरिल अंबिया, मैं जानता हूं कि आप कायनात की सारी औरतों से बशमूल मरियम अफजल है। कुछ समझ रहे हैं या नहीं? अल-फज़्लु मा शाहिदत बिहिल आदा, फजीलत उसे कहते हैं कि दुश्मन कसीदे पढ़ रहा हो। यह शहजादी के उस जुमले के परतों में इअलमू अन्नी फातिमा, आप तो कायनात की हर औरत पर अफजल हैं और आप अंबिया के सबसे अफजल नबी की बेटी हैं। और फिर इसने, ये मिंबर पे बैठने वाले ने एक बहुत ही जबरदस्त जुमला ये कहा जिसको आज मैं आपकी खिदमत में हदिया करना चाह रहा हूं। बलागत फातिमा देखें कि डिमांड के मुताबिक क्या सप्लाई मिल रही है। शहजादी की बलागत से इंप्रेस होकर अंदर से हकीकतें उगल रही हैं ताकि दुनिया को यह पता चल जाए कि शहजादी ने जब कहा तुम जानते हो तो वो ऐलान कर रहे हैं हाँ हम जानते हैं। कहा कि गैरो मरदूदतिन अन हक़्क़िहा, किसमें मजाल है कि आपके हक को न दे। कुछ मुलाजा फरमा रहे, वला मसदूदतिन अन सिद्क़े, और किसमें मजाल है कि आपकी सच्चाई को न माने। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहु व सदक़ इब्नतु रसूलिल्लाह, अल्लाह भी सच्चा है, रसूल भी सच्चे हैं और आप भी सच्ची हैं। तो पता चला बीवी ने मनवा लिया कि देखिए अगर मैं सच्ची हूं तो मेरा दुश्मन सिद्दीक नहीं हो सकता। शहजादी ये फरमाती हैं कि अग़लबु तुरासु अभी, क्या मेरे बाबा की मीरास गस्ब कर ली जाएगी। ये भरे मजमे में शहजादी ने खिताब किया अग़लबु तुरासु अभी। और फिर फरमाती हैं यब्ना अबी कुहाफा अतरसो अबा का वला अरसो अबी, तू अपने बाप का वारिस बने और मैं अपने बाप की वारिस न बनूं। इस एक जुमले में बलागत फातिमा ने दो स्कूल ऑफ थॉट अलग कर दिए कि अगर किसी का बाप सैनमा छोड़ के मरा हो तो वो मस्जिद का वारिस नहीं बनता, और किसी का बाप मस्जिद छोड़ के मरा हो तो वो सैनमा का वारिस नहीं बनेगा। ये शहजादी का जुमला कहना कि तू अपने बाबा का वारिस बने, यानी जो तेरे बाबा का स्कूल ऑफ थॉट था तू उसका तो वारिस हो और मैं अपने बाबा की वारिस न बनूं। और फिर एक जुमला रखा अतज़ामु, क्या तू ये गुमान करता है अन्ना अहल मिल्लतैन ला यतवारसान, कि जो दो अलग अलग मजहब के बाप और बेटी होते हैं वो एक दूसरे के वारिस नहीं बन सकते। बाप का मजहब अलग हो, बेटी का मजहब अलग हो, तो बेटी उस बाप की वारिस नहीं बन सकती जिससे उसका मजहब अलग हो। तो एक बात तो और तय हो गई, मिंबर पे बैठने वाले ने यह ना कहा कि आपका मजहब और था, आपके बाबा का मजहब और था। तो अब इसमें जरा यह बात समझिए कि अगर शहजादी ने यह साबित कर दिया कि शहजादी का और रसूल का मजहब एक है तो मिंबर पे बैठने वाले का और रसूल का मजहब एक नहीं हो सकता। मुलाज़ा फरमा रहे हैं, यह बलागत फातिमा की बरकत है कि शहजादी ने मजमे से यह मनवा लिया कि मेरा और मेरे बाबा का मजहब एक है। और फिर इस इशू पे भी जरा गौर फरमाएं कि पूरे 3.5 घंटे में
शहजादी जो गुफ्तगू फरमाती रही, उसमें मसलन जब शहजादी ने कहा कि अफ़ी किताबिल्लाह, कि अल्लाह की किताब में है कि मैं अपने बाप की वारिस नहीं बन सकती हूं, तो मिंबर पे बैठने वाले ने एक हदीस पढ़ी, वो थी नहीं हदीस रसूल, उसने ऐसी हदीस पढ़ी जो जाली थी, और उसने कहा कि क्या करें, आपके बाबा कह के गए थे दुनिया से, नहनु माशरल अंबिया ला नरिसो वला नुवर्रिस, हम जो अंबिया का गिरोह हैं न वारिस बनते हैं न वारिस बनाते हैं। फ़क़रअत फ़ातिमा हाज़िहिल आया, शहजादी ने उसके जवाब में ये नहीं कहा कि ये हदीस ठीक है या ठीक नहीं, तवज्जो रहे, ये बलागत देखें फातिमा की। शहजादी ने ये नहीं कहा कि ये हदीस दुरुस्त है या दुरुस्त नहीं, शहजादी ने आयत पढ़ी, वह वारिसा सुलेमानो दाऊदा। आपने कुरान नहीं पढ़ा कि कुरान कहता है दाऊद के वारिस सुलेमान बने, सुलेमान भी नबी, दाऊद भी नबी, वारिस बनने वाला भी नबी, वारिस बनाने वाला भी नबी। देखिए ये शहजादी ने जो तरीका सिखाया है ये हमें आज इस्तेमाल करना है। हमारे यहां जरा वो तबर्रा और बारात के क्राइटेरियाज बदल गए हैं। हमारे लोग समझ रहे हैं कि गाली गलौज को तबर्रा कहते हैं, गाली गलौज तो शरन जायज ही नहीं, तबर्रा ये नहीं होता। मैंने वाशिंगटन में परसों अर्ज किया और माशाल्लाह बहुत ही ज्यादा तकरीर पसंद की गई। मैंने अर्ज किया कि तबर्रा ये होता है, बारात ये है, मुझे गरीब शाम से नफरत है, मैं कभी शराब नहीं पीऊंगा क्यों, इसलिए कि वो पीता था, मैं कभी झूठ नहीं बोलूंगा इसलिए कि वो बोलता था, मैं गलत प्रोपेगेंडा नहीं करूंगा, ये गरीब शाम का काम था, मैं कभी र्यूमर्स नहीं फैलाऊंगा क्योंकि ये गरीब शाम का काम था, मैं कभी मक्कारी नहीं करूंगा, ये गरीब शाम का काम था, मैं नमाज को कभी डिले नहीं करूंगा इसलिए कि गरीब शाम करता था, मैं जुमा कभी बुध के दिन नहीं पढ़ाऊंगा इसलिए कि गरीब शाम पढ़ाता था। तबर्रा ये होता है कि अपने महबूब के दुश्मन के हर एक्शन के खिलाफ हो जाओ कि आपके वजूद से खुशबू महबूब पैदा हो जाए। तो ये तरीका है कि अगर कोई जाली हदीस भी पढ़ता है तो आप उसे ये मत कहें कि ये हदीस कैसी है, आप उसके मुकाबिल पे कुरान पढ़ें। जैसे अबू ज़र शाम में थे, शाम में, और वो एक आयत पढ़ते थे, अल्लज़ीना यकनिज़ूना ज़हबा वल फिद्दता, वो लोग जो सोना और चांदी इकट्ठा करते हैं, अल्लाह क़यामत के दिन जिबाहुहुम, इनके पेशानियों पर यही सोना और चांदी ताप के लगाएगा। गरीब शाम ने बुलाया हाकिम शाम ने और कहा कि अबू ज़र क्या तुम्हें और कोई आयत नहीं आती? कहा मैं आले मोहम्मद की आयतें पढ़े हूं तो उन पे तुम्हें एतराज है, उनके दुश्मनों के खिलाफ वाली आयतें पढ़ूं तो उनमें तुम्हें एतराज है, तो बताओ कौन सी आयत में पढ़ूं, क्योंकि ये आयत उसके खिलाफ जाती थी। तो ये एक तरीका है, इसको आज जरा समझ लीजिए। बलागत फातिमा की तकरीर से आज हमने तबर्रा का, बराअत का, मुकाबले का, मुनाजरे का एक तरीका भी सीखना कि शहजादी ने क्या पैटर्न इस्तेमाल किया। उसने जब कहा कि आपके बाबा कह के गए थे कि हम जो अंबिया का गिरोह है न वारिस बनाते हैं न वारिस बनते हैं, शहजादी ने पहली आयत पढ़ी, वह वारिसा सुलेमान और दाऊद, सुलेमान वारिस बने, दाऊद ने वारिस बनाया, दोनों नबी। क्या तुमने कुरान में यह नहीं पढ़ा? उसने फिर रिपीट किया होगा इसी हदीस को कि हमारी एक मजबूरी है, आगे भी हदीस जालसाजी हुई, आगे भी बनाई गई, कुल्लमा तरकना हो सदका, हम जो कुछ छोड़ के जाते हैं वो सदका होता है। अब एक मैं इम्तिहान लूंगा तवज्जो का अहलियान टोरंटो से, ये तो हम तय बाद में करते हैं आज की तकरीर में बलागत फातिमा के ज़ैल में कि इसका स्टेटस क्या है या कैसे इसको रद्द करना चाहिए। एक बात तो तय हो गई ना कि मिंबर पे बैठने वाले से शहजादी ने एक इकरार तो ले लिया कि सदका खोर और है, हदिया खोर और है। क्योंकि ये हदीस शरीफ बिल्कुल अब सही है जो अर्ज कर रहा हूं कि कुल्लमा जा हदियतुन
हुजूर की खिदमत में जब कभी हदिया आता, आहदा इला अहले बैते, उसे पलटा देते हसन और हुसैन को, अली और बतूल को जब हदिया आता। वह कुल्लमा जा सदकातुन आहदा इला असहाबे, और जब सदका आता तो हुजूर अपने असहाब की तरफ पलटा देते। तो हुजूर ने अपनी जिंदगी में खत खींच दिया है कि ये हदिये वाले हैं, ये सदके वाले हैं। हदिये को याद किया जाता है, सदके को भूला जाता है। इन्हें याद रखना है, इन्हें भुला देना है। शहजादी ने दूसरी आयत पढ़ी, वाउरसना बनी इसराइल अल किताब, हमने, अल्लाह फरमाता है, बनी इसराइल को किताब का वारिस बनाया। ऐ मिंबर पे बैठने वाले, तूने किताब खुदा में ये आयत नहीं पढ़ी? ये बता कि किताबों के वारिस नबी होते हैं या उम्मतें होती हैं? कोई समझ रहे हैं या नहीं? तू जो कह रहा है कि हम अंबिया का गिरोह न वारिस बनाते हैं न वारिस बनते हैं, तो अल्लाह जो किताबों का वारिस बना रहा है, उम्मतों को बनाता रहा है या अंबिया को बनाता रहा? उसने फिर रिपीट करने की कोशिश की होगी। शहजादी ने और आयत पढ़ी, यूसीकुमुल्लाहु फी औलादिकुम लिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन। ये जो अल्लाह ने कहा कि मेल का हिस्सा दोहरा है और फीमेल का हिस्सा एक कह रहा है, इसमें अंबिया को कहां एग्जम्प्ट किया है? उसने फिर वही रिपीट करने की कोशिश की होगी। शहजादी ने और आयत पढ़ी, फहबली मिन लदुनका वलिय्या यरिसुनी व यरिसु मिन आले याकूब। हजरत जकरिया ने दुआ की, मेहराब में मुझे एक ऐसा बेटा अता कर कि जो मेरा भी वारिस बने और आले याकूब का भी वारिस बने। विरासत की दुआ करने वाला भी नबी है, वारिस बनाने वाला भी नबी है, बनने वाला भी नबी। तो शहजादी ने इस तरीके से, बाज ने लिखा है 7 आयतें पढ़ी, इन्नल अर्ज़ लिल्लाह यूरिसुहा की आयत भी लिखी गई। बाज ने लिखा कि 15 आयतें शहजादी ने पढ़ी, 15 आयतें, और वो एक ही हदीस बार बार रिपीट करता रहा। बलागत फातिमिया देखिए जरा, इस पे खास तवज्जो फरमाएं। अहले हदीस की बेटी ने एक हदीस न पढ़ी, हस्बुना किताबुल्लाह के दावेदार ने एक आयत न पढ़ी। कोई समझ रहे हैं या नहीं आप हज़रात? वो तो साहिब हदीस की बेटी थी ना, एक हदीस न पढ़ी। और जो कहता था किताब काफी है, उसने एक आयत न पढ़ी। गौर तो करें आप, आखिर क्या वजह थी? शहजादी ने एक मसला बताया, वो ये कि जब मेरा बाबा कह रहा था, ईतूनी बे कलमिन व किताबिन व किरतासिन अक्तुबु लकुम, ले आओ कलम कागज दवात ले आओ, मैं तुम्हें लिख दूं, तो तुम कह रहे थे किताब काफी है। और जब बेटी किताब पढ़ती है तो तुम कहते हो हदीस काफी है। कल तुमने कहा था किताब काफी है, आज तुम जाहिर कर रहे हो हदीस काफी है। इसका मतलब यह है, ना तुम किताब को मानते हो ना हदीस को मानते हो। जो तुम्हारे हक में जाए उसे मान लेते हो, जो खिलाफ जाए उसे छोड़ देते हो। इसी को तो मुनाफिकत कहते हैं। वो जो मेंबर पे बैठा था उसने ये सेंटेंस भी कहा कि शहजादी, मैं एक बात और ऐड करना चाह रहा हूं आज की मजलिस में। उसने ये भी कहा कि अंते मादिनुर रहमते, आपको मैं इतना भी जानता हूं बीबी कि आप रहमत की कान है। बाद नुस्खों में मैंने मादिनुर रिसालत भी पढ़ा है।
آپ تو رسالت کی کان ہے. وَمَوْطِنُ الرَّحْمَتِ، رحمت کا گھر ہے آپ، مرکز ہے رحمت کا، آپ رحمت کا مرکز ہیں. وَعَيْنُ الْخَيْرِ، جس آنکھ کے ذریعے خیر کی پہچان ہوتی ہے وہ آنکھ آپ ہے. آپ کے بغیر تو خیر کی پہچان ہی نہیں ہوتی. تو شہزادی نے اس پورے، ظاہر ہے کہ خطبہ آج عنوان نہیں ہے، صرف بلاغت کے چند پہلو پیش کرنے ہیں. شہزادی نے نماز، روزہ، حج، زکوٰۃ، جہاد وغیرہ سب کا جو فلسفۃ الاحکام ہے وہ اس میں بیان کیا ہے باقاعدہ. اب میں آپ سے ایک سوال کرتا ہوں کہ جو چیز آپ کو معلوم ہو، مثلا میں آج کی تقریر میں یہ کہوں کہ اصول دین 5 ہیں، تو اگلے سال مجھے بلایا نہیں جائے گا، اس لیے کہ وہ تو تحفۃ العوام میں ہم بچپن سے پڑھتے آئے کہ مولانا کو اس لیے بلایا گیا تھا اصول دین 5 بتائیں گے. سارا مجمع سمجھتا ہے کہ کوئی ریسرچ ورک ہو، مگر پورے ہزاروں کے مجمع میں ایک شخص نہ اٹھا کہ جس نے یہ کہا ہو ہمیں نماز کا فلسفہ تو پہلے پتا تھا، ہمیں روزے کا فلسفہ پہلے پتا ہے، ہم زکوٰۃ کے فلسفے کو تو پہلے جانتے ہیں. اس کا مطلب یہ ہے کہ بلاغت فاطمہ نے آج منوایا ہے کہ ہمارے بابا کے ساتھ 23 سال رہنے کے باوجود نہ تمہیں نماز کا پتا ہے، نہ زکوٰۃ جانتے ہو، نہ روزہ جانتے ہو، نہ کتاب جانتے ہو، نہ حدیث جانتے ہو. یہ بلاغت فاطمہ کا کمال ہے. ورنہ کوئی تو مجمع میں سے کھڑا ہو کے کہہ دیتا کہ بی بی ایسی بات نہ کریں جو ہمیں معلوم ہے. مجمع میں سے کسی کا نہ بولنا اس بات کی دلیل ہے. پھر شہزادی نے ایک سوال کیا، بلاغت کا یہ پہلو بھی دیکھ لیں. اما سمیتا ان ابی، کیا تم نے میرے بابا سے یہ نہیں سنا تھا من آزاہا فقد آزانی، کہ جس نے مجھے ستایا، جس نے فاطمہ کو ستایا اس نے مجھے ستایا. کیا تم نے میرے بابا سے یہ نہیں سنا؟ تو یہ نہیں کہا سامنے والے نے کہ میں نے نہیں سنا. یہ ہے کمال فاطمہ کہ فاطمہ کی بلاغت نے منافقت کے چہروں پر پڑی ہوئی نقابیں کھینچ دی اور وہ خود بخود اقرار جرم کرنے لگے. شہزادی کی بلاغت میں ایک چیز ہے مصحف فاطمہ. ظاہر ہے اس پر کیونکہ پوری ایک تقریر چاہیے، آج اگر بیان کریں تو حق ادا نہیں ہوگا. مصحف فاطمہ قرآن نہیں ہے. یہ غلط فہمی ہوتی ہے کہ کوئی شیعوں کا ایک قرآن ہے الگ، جو امام زمانہ آئیں گے تو وہ لے کر آئیں گے. ہمارا قرآن کوئی الگ نہیں ہے، یہی قرآن ہے. البتہ یہ سپارے جو ہیں یہ امت نے بنائے ہیں، پارا پارا کر دیا ہے قرآن کو. ویسے اللہ نے تو 114 سورتیں نازل کی، پاروں میں قرآن نازل نہیں ہوا، یہ ہم ضرور کہتے ہیں. اور ترتیب قرآن میں بھی اختلاف ہے، ظاہر ہے اب وہ ترتیب نہیں رہی جو حضور کے دور میں تھی، مگر بین دفتین جو قرآن ہے ہم اسی قرآن کو ہی مانتے ہیں. یہی قرآن امام زمانہ علیہ السلام بھی لے کر آئیں گے. یہ غلط فہمی دور ہو جانی چاہیے، کوئی یہ نہ سمجھے ہمارا الگ قرآن ہے. مصحف فاطمہ قرآن کا نام نہیں ہے، بلکہ مصحف فاطمہ ان احکام کا نام ہے کہ جن کا قرآن میں اجمال تھا. شہزادی نے جورسپروڈنس کے پہلو سے اپنے بابا سے سنے ہوئے احکام کو مدون کر دیا ہے. ساری فقہوں کو ملا دیں تو آپ کو اندازہ ہو جائے گا کہ جو مصحف فاطمہ کا کمال ہے وہ کسی فقہ کا کمال نہیں. وہ احکام ہے، وہ ایک بلاغت کا ایک پہلو ہے جناب سیدہ کا. آج البتہ ایک جملہ اور ذرا سن لیجئے اور یہ بھی انشاءاللہ آپ کو کام آئے گا. شہزادی نے مثلا ایک جملہ یہ فرمایا کہ جہاد المرأت، عورت کا بھی ایک جہاد ہے، خاتون کے لیے ایک جہاد ہے. وہ جہاد کیا ہے؟ کیونکہ عورتوں کو جہاد سے ایگزمپٹ کیا گیا، تو اس کا یہ مطلب تھوڑی ہے کہ اب ان پر کوئی جہاد رہا ہی نہیں. جب فروع دین میں جہاد واجب ہے تو یہ تو نہیں ہو سکتا نا کہ عورت کے بارے میں کہا جائے کہ ان کے لیے 9 فروع دین ہے اور مردوں کے لیے 10 فروع دین ہے. جیسے ہمارے وطن میں، ہمارے ہاں پنجاب میں جب میں بچہ تھا تو ہمارے ہاں خواتین ہماری نماز وغیرہ نہیں پڑھتی تھی،
ان سے پوچھا جاتا ہے نماز کیوں نہیں پڑھتی، تو وہ کہتی تھی اللہ نے ڈویژن کی ہے، نماز ہمارے مرد پڑھیں گے، ہم ان کے لیے کھانا پکائیں۔ یہ ہمارے ہاں یہ بچپن میں نے خود اس چیز کو فیل کیا ہے، حالانکہ یہ بالکل غلط ہے۔ شوہر کے کھانا پکانے سے نماز ایگزمپٹ نہیں ہوتی۔ جیسے کہ آج کل ایک بحث بھی چلی ہوئی ہے کہ جناب سیدہ کے ارشادات کے پرتو میں ہماری بہنیں یہ کہتی ہیں کہ عورتوں کے لیے نماز با جماعت پڑھنا جائز ہی نہیں، نعوذ باللہ من ذالک۔ ایک نیا فتویٰ آ گیا، ایک فتویٰ تو مجتہد دیتا ہے، ایک نارتھ امریکہ کی ہماری بہنیں دے رہی، وہ مجھے باقاعدہ لکھ کے بھیجا۔ ایک جگہ میں خطبہ جمعہ دے رہا تھا تو میں نے کہا کہ بھئی بہنوں سے کہیں کہ شور بہت مچا رہی ہیں، ان سے کہیں کہ وہ جمعہ پڑھیں، تو نیچے سے خط آیا کہ مولانا آپ ذرا پڑھ لیجئے دوبارہ کہ عورتوں کے لیے جمعہ نہیں ہوتا ہے۔ تو جمعہ عورتوں کے لیے ساقط ہے، حرام نہیں ہے، جماعت ساقط ہے، حرام نہیں۔ خدا نہ خواستہ یہ نہ کوئی سمجھ لے کہ عورتوں کے لیے، اسی وجہ سے تو پھر ہم نے معاشرے کے اندر یہ جو لوگ کہتے ہیں کہ شانے سے شانہ ملا کے عورتیں چلیں، اسلام میں شانے سے شانہ ملانا نہیں ہوتا، وہ اسلام کا قانون نہیں ہے۔ ایکول رائٹس کا ضرور قانون ہے کہ جہاں حق ہے خاتون کو وہیں مرد کو بھی ہے نماز کا۔ تو اب جہاد جو ساکت ہوا ہے عورت سے، توجہ رہے، شہزادی نے اپنی بلاغت میں اس کا جواب دیا، فرماتی ہے جہاد المرأۃ حسن التبعل، عورت کا جہاد یہ ہے کہ وہ بہترین خدمت شوہر کرے، اللہ اسے مجاہدہ فی سبیل اللہ کا درجہ دے گا اگر مرد کی صحیح خدمت کرے۔ ملاحظہ فرمایا آپ نے، یہ جہاد ہے عورت کا۔ ایک صاحب نے مجھے کہا پھپتی کسی تقریر کے دوران، کہا کہ ہمارا بھی جہاد ہے جو ہم صبر کر رہے ہیں۔ وہ تو سب کا ہی ہے، ظاہر ہے سب پر ہی فرض ہے وہ تو شہزادی کے آج اس سیرت کے پہلو کو ذرا توجہ سے سن لیجیے۔ ہمارے ہاں مجالس میں اب ظاہر ہے وہ ٹرینڈ رہا نہیں کہ جس میں ریفارمیشن کی جائے، ہمارے ہاں ریفارمیشن کا تو بالکل رواج ہی نہیں رہا، حالانکہ ان مجالس کا اصل مقصد تو یہی تھا کہ ان مجالس سے آ کر اتنے ہم چینج ہو جائیں، جیسے ہم اگر آ رہے ہوں جنازے سے، جنازہ پڑھا کے آ رہے ہوں قبرستان سے تلقین وغیرہ پڑھ کے، تو ہمارے دوست احباب ریسٹورنٹ وغیرہ پہ جب رکتے ہیں تو ہماری پرفارمنس سے ہی سمجھ آتے ہیں کہ چہرہ اترا ہوا ہے، ظاہر ہے کہ وہاں سے آ رہے ہیں جہاں بڑے بڑے چہرے اتر جاتے ہیں۔ اور اگر شادی سے آ رہے ہوں کہیں تو ظاہر ہے کہ وہ کھلا ہوا چہرہ ہوتا ہے، کپڑے بھی زبردست ہوتے ہیں، تو گویا محفل سے آنے والے یا مجلس سے آنے والے کی پرفارمنس سے انسان سمجھ جاتا ہے کہ کہاں سے آ رہا ہے۔ آپ بھی جب مجالس فاطمیہ سے اٹھ کے جائیں تو کردار اتنا اعلیٰ ہو جائے کہ جس نشست میں جائیں خوشبو کردار فاطمہ آتی جائے۔ تو اس کے ذیل میں ایک ارشاد گرامی اور سن لیجیے، اس پر بلکہ پوری اگر عشرہ پورا ہو فاطمیہ کا، ہمارے ہاں تو قم میں یہ پورا عشرہ ہوتا تھا، یہ 13 سے شروع ہوتا تھا اور 22 تک پورا عشرہ چلا جاتا تھا، عشرہ فاطمیہ۔ پھر سیکنڈ عشرہ ہوتا تھا جو غرۃ و شہر القادم سے شروع ہوتا تھا اور 10 تک چلا جاتا تھا۔ اس میں پھر باقاعدہ جو ہمارے خطبہ تھے، میں نے بھی زمانہ طالب علمی میں 10 مجالس سنی ہے، تو وہ خطبہ پھر ایک ٹاپک ایک عنوان چن لیتے تھے، مثلا اس دفعہ ہم اقوال فاطمہ پہ گفتگو کریں گے، تو ہر مجلس میں 10-12 اقوال پر باقاعدہ گفتگو ہوتی تھی۔ تو اب ذرا ایک ارشاد گرامی اور سن لیجئے۔ میں نے عرض کیا کہ جہاد بی بی کی نظر میں، خاتون کا جہاد یہ ہے حسن التباعل، کہ وہ بہترین شوہرداری کرے، شوہر کو اس سے تکلیف نہ ہو، اذیت نہ ہو، یہ اس کا جہاد ہے، یہ مجاہدہ فی سبیل اللہ ہے۔ دیکھیے اسلام، آج ذرا اس جملے کی بھی قدر کیجئے گا،
इस्लाम मुसावात का मजहब है। अगर इस्लाम ने शौहरदारी को, शौहर की खिदमत को, उमूर खाना की खिदमत को औरत के लिए जिहाद कहा, तो उधर देखिए हुजूर ने क्या फरमाया, अलकादुलेही कल मुजाहिद फी सबीलिल्लाह, जो अपने बीवी बच्चों के लिए रोटी कमा रहा हो अल्लाह उसे भी मुजाहिद फी सबीलिल्लाह बना देता। ये मुसावात आपने देखी है, वो बाहर जिहाद कर रहा है, ये घर में बैठ के जिहाद कर रही है, वो भी मुजाहिद फी सबीलिल्लाह, ये भी मुजाहिद फी सबीलिल्लाह। हालांकि दोनों टेक केयर एक दूसरे की कर रहे हैं। अल्लाह फरमाता है मेरा इस्लाम यही है कि तुम मेरे आकाम को मान लो, मेरी खिदमत नहीं अपनी खिदमत करते रहो, जिहाद का सवाब मिलता रहेगा। मुलाजा फरमा लिया आप। यही वजह है कि मौला कायनात एक मर्तबा उन लोगों की तरफ से जिन्होंने शहजादी के साथ वो सितम ढाए थे, जुल्म किया था, उनकी तरफ से उन्होंने आकर कहा कि हम शहजादी से माफ़ी मांगना चाहते हैं। ये सिर्फ प्रिटेंड किया था, ये भी मैं अर्ज़ कर दूं, कोई ये ना समझे कि वो तौबा तायब हो गए थे, सिर्फ लोगों को दिखाने के लिए। मदीना में इतना प्रोटेस्ट हो गया था कि उन पर खुला बराअत हो रही थी कि उन्होंने रसूलजादी का ख्याल न रखा, तो सिर्फ इसलिए कि वो शोरिश खत्म हो जाए कि हम शहजादी से माफी मांगना चाहते हैं, हमें घर आने की इजाजत दी जाए। तो अब जरा आप फरमाइए कि आपके पास अगर ऐसी सिचुएशन हो जाए, भाइयों के पास या बहनों के पास, कि जिसने जनाब सैयदा का हक नहीं दिया, ये जिसने जनाब सैयदा का पहलू तोड़ा है, वो सपोज यहां पर हुसैनिया में बाहर खड़ा हो और वो आगा साहब से कहे कि ज़रा मुझे इजाज़त दे दें कि मैं पोडियम पे आके ज़रा अपनी पोजीशन क्लियर कर दूं, तो आप बताइए कि आपका क्या रिएक्शन होगा। जाहिर सी बात है कि आप तो उसको देखना ही बर्दाश्त नहीं करेंगे, मगर ज़रा देखें, वुसअत ज़र्फ़ी देखें और इस्लाम के हुकूक की अदायगी देखें और ज़ब्त देखें, सब्र देखें, तहम्मुल देखें, हिल्म देखें, बर्दाश्त देखें। ख़ानदान आले मोहम्मद की जब मौला कायनात आए हैं और आकर बीबी से कहा कि जिन्होंने आप पर सितम ढाए हैं वो आपके पास आना चाहते हैं, तो रिएक्शन तो ये होना चाहिए था कि बीबी ये कहती जो हमारा तरीका है कि मैं तो उनको कभी देखूंगी नहीं, हालांकि बीबी कह चुकी है कि मैं क़यामत के दिन शिकायत करूंगी, सब कुछ बीबी ने कहा, उसके बावजूद ये इताअत शौहर है जो शहजादी ने सिखाई। बीबी फरमाती है कि मौला अलबैतु बैतुक व अना अमतुक, ये घर आपका है और मुझे आप अपनी खिदमत गुजार समझिए, मैं आपके हुक्म की तामील करूंगी, पहलू तोड़ने वालों को भी बर्दाश्त करूंगी, इसलिए कि जिहाद मरआ हुस्नुत तबाउल है। गौर किया आपने कभी इस एस्पेक्ट पे भी? आप सोचा करें कि किस दर्जा शहजादी का ज़ब्त है और किस तरीके से प्रिंसिपल सिखाए हैं। एक और बात भी समझ लीजिए, ये भी इंशाल्लाह बलागत फातिमा में आप नोट फरमा लीजिएगा कि जनाब सैयदा गई कनीज का मुतालिबा करने हुजूर से कि थक जाती हूं बाबा, तो हुजूर ने उनको जो तोहफा दिया उसको कहते हैं तस्बीह है फातिमा। ये शिया स्कूल ऑफ थॉट में भी है, सुन्नी स्कूल ऑफ थॉट में भी तस्बीह है। वो पढ़ते कम हैं हमारे सुन्नी भाई, मगर है उनके यहाँ भी, सुन्नत उनके यहाँ भी है बाकायदा। ये 34 मरतबा अल्लाह अकबर, 33 मरतबा अल्हम्दुलिल्लाह, सुबहान अल्लाह और 1 मरतबा ला इलाहा इल्लल्लाह, ये 33 ये जो 100 दाने होते हैं, ये तोहफा दिया। अब जरा मुलाजा फरमाएं कि ये तोहफा जो बीबी लेकर आई ही, ये मेरे और आपके लिए कितना गरा कदर तोहफा है, जरा गौर फरमाइए। इमाम जाफर सादिक सलामुल्लाह अलैह इरशाद फरमाते हैं कि मेरी जद्दा नामदार की तस्बीह का पढ़ना 1000 रकअत नमाजे सुन्नत के बराबर है। कितने मिनट लगते हैं आपके? 1 मिनट। कभी सुना है आपने कि 1 मिनट 1000 रकअत के बराबर हो?
क्यों ना हो, ये उसकी ज़ौजा है जिसकी एक ज़रब कायनात की बंदगी से बढ़ गई थी। उसकी निस्बत से एक तस्बीह 1000 रकात के बराबर है। और फिर ये भी रिवायत में लिखा है कि एक रोज शहजादी सोने की तैयारी कर रही थी कि हुजूर आए। हुजूर ने आके पूछा कि बेटी क्या इरादा है? कहा बाबा मैं सोने की तैयारी कर रही हूँ, बिस्तर बिछा रही हूँ। तो हुजूर ने कहा कि बेटी ये हम तक क्योंकि जनाब सैयदा ने पहुंचाया है, लिहाजा ये बलागत फातिमा है कि जब तक 4 काम ना कर लो बेटी उस वक्त तक सोना नहीं। कौन कौन से बाबा? ये आलिमा गैर मुअल्लमा बीबियां हैं। कोई ये ना समझे कि उनको इल्म नहीं है इन चीजों का, ये सिर्फ सोर्स होता है ताकि आगे बात पहुंच जाए हम तक, हम जैसे कम इल्मों तक ये बात पहुंचाने का एक जरिया होता है। कौन कौन से बाबा? का नंबर 1, हर रोज सोने से पहले 4 काम कर लिया करें। पहला, सोने से पहले खत्म कुरान कर लिया करें। सोने से पहले हज व उमरा कर लिया करें। सोने से पहले तमाम अंबिया को अपना सिफारशी बना लिया करें। और सोने से पहले सब उम्मतों के लिए मगफिरत का सर्टिफिकेट ले लिया करें। बाबा ये इतने से फ्रेम ऑफ टाइम में कैसे पॉसिबल है? तो आपने इरशाद फरमाया 3 मरतबा सूरह इखलास की तिलावत कर लिया करो, अल्लाह तुम्हारे नाम है अमाल में खत्म कुरान का सवाब लिख देगा। 1 मरतबा सुबहानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर तस्बीहात 4 पढ़ लिया करो, अल्लाह तुम्हारे नाम है अमाल में हज व उमरा का सवाब लिख देगा। 1 मरतबा साबिका अंबिया पर दुरूद भेज लिया करो, क़यामत के दिन सारे अंबिया अल्लाह से सिफारिश करेंगे। ये कह दिया करो अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद व अला साइरिल अंबिया वल मुरसलीन। और 1 मरतबा यूं इस्तिग़फ़ार कर लिया करो, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह व मिन क़िबलिल मुअमिनीन वल मुअमिनात। बारे इलाहा, मैं हर मोमिन मर्द हर मोमिन औरत के बिहाफ पर तुझसे माफ़ी का मुतालबा करती हूँ। अल्लाह सारे मोमिनों को माफ़ कर देगा, सारे मोमिन भी राज़ी हो जाएंगे, सारे नबी भी राज़ी हो जाएंगे, अल्लाह भी राज़ी हो जाएगा, कुरान भी राज़ी। अब बताइए इस पे कितनी देर लगती है? ये चीजें हैं जो मजालिस फातिमिया से हमने सीख कर जानी। एक एस्पेक्ट और बलागत के सुने और मैं आपकी ज़हमतों को तमाम करूं। हसनैन शरीफैन इसके गवाह हैं। कहते हैं कि हमारी मादर गिरामी हमेशा हमसाए के बच्चों के लिए पहले दुआ करती और हमारे लिए बाद में दुआ करती। एक रोज हमने पूछा कि अम्मा, हमारे यहां तो यही है ना, अव्वल खेश बाद दरवेश। देखिए हमारे यहां और अहले बैत के यहां कितना कंट्राडिक्शन होता जा रहा है। हम ये कहते हैं कि पहले अपनों का ख्याल रखो, बाद में गैरों का। शहजादे कहते हैं हमारी अम्मा पहले हमसाए के बच्चों के लिए दुआ करती, फिर हमारे लिए। तो हमने पूछा कि अम्मा हमारे लिए पहले दुआ क्यों नहीं करती? फरमाया समय तो अनजद्द को माँ, बेटा मैंने तुम्हारे नाना से सुना था, इन्नहु कान यकूलो अलजार सुम्मद्दार। वो फरमाया करते थे कि जब दुआ करने बैठो पहले हमसाए के लिए दुआ करो, बाद में अपने लिए दुआ करो। हमसाए के लिए दुआ के एवज तुम्हारी दुआ को अल्लाह फौरन कबूल कर लेता। ये देख रहे हैं आप। तो आज की तकरीर को आप यूं समझ लीजिए कि एक पहलू तो वो है जलाल का, शहजादी का, वो जो खुतबा दिया, दुश्मन को जो बेनकाब कर दिया। अब पूरे 3.5 घंटे में शहजादी ने नाम ही नहीं लिया मिंबर पे बैठने वाले का, यब्ना अबी कुहाफा। बल्कि मैंने एक साहब से कहा था कि आप जरा उन साहब का नाम बता दें, तो उन्होंने नाम नहीं बताया, कुनियत बताई। मैंने कहा ये तो कुनियत है, हमारे हर इमाम का नाम हमें पता, तो आप अपने बुजुर्ग का नाम तो बताएं। वो बार बार कुनियत बताते रहे,
मैंने कहा ये कुनियत है, नाम बताएं। कह लगे समझ नहीं आ रही। मैंने कहा अब मुझे समझ आया है, शहजादी ने नाम छुपाया था, कयामत तक छुपा ही रहेगा। शहजादी जाहिर करे तो जाहिर होगा, छुपा दे तो छुप जाएगा। ठीक है ना? मैं बड़ा शुक्रगुजार हूं अल्लामा साहब का भी, मोमिनीन व मोमिनात का भी, आलिम रिजवी का भी, आलिम रज़ा का, कि जिनकी वजह से ये माशाल्लाह पूरी दुनिया में कल की मजलिस गई है, परसों की तो नहीं जा सकी थी, और माशाल्लाह बड़ा उसका असर हुआ है। और आज की मजलिस का असर इंशाअल्लाह बिहक़ फ़ातिमा कल की मजलिस से भी ज़्यादा होगा। जो इंटरनेट पे सुन देख रहे हैं वो इस बात को ज़हन नशीन रखें कि बलागत फ़ातिमा में इस पर अशरों की ज़रूरत है, अशरों के अशरे पढ़ने की ज़रूरत है। मगर आज हमने बहुत सारे उसूल और प्रिंसिपल्स भी शहजादी से सीख लिए, और वो यही सीरत व किरदार के दरख्शां पहलू हैं। शहजादी अपने बाबा के पीछे बाकायदा नमाज जमाअत कायम फरमाती थी। ये कुतुब अरबा में हमारे यहाँ लिखा हुआ। लिहाजा बीबियाँ भी जब तशरीफ लाएं तो कोशिश करें कि वो जमात में नमाज पढ़ें, और जो मराकज़ दीन हैं उनको चाहिए कि वो एहतमाम करें ताकि बीबियाँ भी इस सवाब से महरूम ना हो। याद रखिए, ख़वातीन को जो एग्जम्प्ट किया गया जुमा से, जमात से, जिहाद से, इसलिए किया गया कि उनको एक तरफ तो हुस्न तबाउल रखना है और दूसरी तरफ तरबियत औलाद करनी, औलाद की तरबियत करनी है, जिसकी वजह से उनको ये वक्त दिया जाता है। अगर वो अपना वक्त और सोशियोलॉजी में ज़ाया कर देंगी तो वो एग्जम्पशन खुद ब खुद ख़त्म हो जाएगी। इसलिए उनको एग्जम्प्ट किया गया कि वो तरबियत औलाद करें। उनकी तरबियत याफ्ता औलाद मोहम्मद व आले मोहम्मद के बेहतरीन ग़ुलाम बने। इसी खातिर ये मजालिस मुनअक्किद की जाती हैं। और जनाब सैयदा सलामुल्लाह अलैहा के ईसार ने हमें, अभी मैं बलागत फ़ातिमा पर मसाइब भी आज जो पढ़ूंगा वो बलागत फ़ातिमा पर ही ख़त्म होगा, मगर एक जुमला मैं कह दूं, इन मराकज़ दीन की जो बैकबोन होती है वो फंड्स है। जाहिर है कि अगर फंड्स होंगे, राह खुदा में आप खर्च करेंगे तो तब ये इदारे चलेंगे, वरना इदारे लूले लंगड़े हो जाते हैं अगर उन पर खर्च न किया जाए। आप देखें औलाद बतूल का कितना खर्च हुआ, उनके पास जो कुछ था उन्होंने राह खुदा में दे दी। आपसे जो कुछ नहीं मांगा जा रहा, अगर हमारी कौम सिर्फ खुम्स की ही पाबंद हो जाए, दयानतदारी के साथ खुम्स ला के उलमा के हाथ में रख दे, तो एक हुसैनिया क्या 10 हुसैनिया चलाए जा सकते। और फंड देते वक्त आप कभी ये ना सोचा करें कि हमारे ऊपर बर्डन हो रहा है। अगर ऐसे सोचेंगे एहतियात करके, जैसे इमाम हसन मुज्तबा सलामुल्लाह अलैह के पास जो आता जो मांगता आप दे देते। खाजिन ने एक रोज कहा कि मौला जरा कल के लिए तो रख लिया करें, कल खाने का तो रख लें, जो लंगर चलाना है। ज़ाहिर इमाम हसन के दस्तरखान आज भी मशहूर है, लंगर तो उनका मशहूर था ही। तो आपने फरमाया कि कल वो जिंदा है जिसने आज दिया था, और मैं अपना हाथ इसलिए नहीं रोकता कि कहीं वो करीम मेरी तरफ अपना हाथ ना रोक दे। आप बिला हिसाब खर्च करें, अल्लाह बिला हिसाब अता फरमाता। और अली कहते हैं जब मैं पहुंचा तो बीबी के हाथ बुलंद थे। मैंने रोका कि शहजादी बद्दुआ नहीं करनी। तो आप जरा बलागत फातिमा मसाइब में सुने। बीबी कहती है, या अबल हसन गसबु हक़ी फसबर, तो मेरा हक गस्ब कर गए और मैं सब्र कर गई। यूं समझे कि ये वो मरसिया है जो फातिमा ने अपने लिए खुद लिखा। गसबु हक़ी फसबर, तो मेरा हक उन्होंने गस्ब कर लिया मौला, मैं सब्र कर गई। कतलू जनीनी, मेरे मोहसिन को शहीद कर गए, मैं सब्र कर गई।
जारहू जंबी फसबरतु, मेरा पहलू जख्मी कर गए, मैं सब्र कर गई। अखदू बाली फसबरतु, आपके गले में इन जालिमों ने रस्सी डाल दी और मैं सब्र कर गई। मौला अब मैं सब्र नहीं करूंगी, अल्लाह अकबर। मगर उसके बावजूद शहजादी ने सब्र किया। यही वजह है कि मेरे अजीजों, कल की तकरीर में अर्ज किया था, गस्सिलनी व कफ़िन्नी व दफ़िन्नी, मौला आप खुद अपने दस्ते मुबारक से मुझे गुस्ल दीजिएगा, दस्ते मुबारक से कफन पहनाइएगा। बीवी के कपड़ों के ऊपर मौला ने कफन पहनाया। व दफ़िन्नी, अपने दस्ते मुबारक से मुझे दफन कीजिएगा। और वसीयतों में एक वसीयत ये की कि मौला एक ये शीशी है, इसे मेरे कफन में रख दीजिएगा। कहा इसमें क्या है फातिमा? कहा मौला मैंने अल्लाह की याद में जो आंसू बहाए हैं, मैंने वो इस शीशी में महफूज कर लिए। अल्लाह अकबर, ताकि ये मेरे विटनेस बन जाएं लिकाए इलाही, और इश्क रब के साथ ये गवाह बन जाएं। अल्लाह अकबर। यही वजह है कि अल्लाह ने रिवार्ड इसका ये दिया कि कुल्लु ऐनिन बाकियतुन यौमल क़ियामा इल्ला ऐनुन बकत लिल हुसैन। ऐ बीबी, तू मेरे हक में इतना रोई है ना कि तूने शीशी को विटनेस के तौर पे अपने कफन में रखवाया है। अब मैं तुझे एजाज ये दे रहा हूं, क़यामत के दिन हर आंख रोएगी, मगर वो आंख नहीं रोएगी जो तेरे बेटे के गम में रोई। अल्लाह अकबर। मैंने तो यहां तक रिवायतों में देखा है कि जब क़यामत होगा तो एक आवाज आएगी, आवाज मुनादी बन के कोई निदा देगा, या लमाशर नक्किसू रुऊसकुम वगुज़्ज़ू अबसारकुम। मैशर वालों, अपने सर झुका लो, अपनी गर्दनें नीचे कर लो, अपनी आंखें बंद कर लो। हत्ता तजूज़ फातिमा बिन्त मोहम्मद, उस वक्त तक सर झुकाए खड़े रहना जब तक फातिमा की सवारी न चली जाए। अल्लाह अकबर। तीसरी जो वसीयत थी ना कि वकफ़िन्नी, उसके साथ एक वसीयत और अरबाब मकातिल ने लिखी, मौला आप थोड़ी देर मेरी तदफीन के बाद कब्र पे बैठकर कुरान पढ़िएगा। देखिए, ये वही कुरान पढ़ेंगे कब्र पे जिनका ताल्लुक अली व बतूल से होगा। मेरी कब्र पे कुरान पढ़िएगा। और फिर फरमाती है, मौला मेरे हुसैन को प्यास बहुत लगती है, ऐसे ना हो आप मेरी तदफीन में देर कर दें और मेरा हुसैन प्यासा रह जाए। कायनात में ऐसी कोई मां नहीं गुजरी जिसे इतना प्यार हो बेटे से, और ऐसा कोई बेटा नहीं गुजरा जिसे इतना प्यार हो। मेरे उस्ताद थे आयतुल्लाह शेख विजदानी फ़ख्र रहमतुल्लाह अलैह, ज़माने तालिब इल्मी में उन्होंने एक रोज़ आकर दर्स में बताया था। मैं उस वक्त उनकी क्लास में नहीं था, अगली क्लास में था, मगर मेरे दोस्तों को ये बताया, अपनी क्लास में सैकड़ों का मजमा होता था, कि कल शब सैयदा आई थी ख्वाब में, और वो इस सिचुएशन में आई कि उनका हाथ पहलू पे था। तो मैंने पूछा कि बीबी अभी आपका जख्म बाकी है? तो फरमाती थी कि विजदानी, तुम्हारे शागिर्दों ने मेरे हुसैन की मजलिसें कम कर दी। जब मेरे गरीब की मजलिसें कम होती हैं तो मेरा जख्म ताज़ा हो जाता है, और अगर मेरे गरीब की मजलिस में आंसू बहाए जाएं तो वो मेरा मरहम बन जाते हैं। फिर मजलिसें ज़्यादा हुई, शब जुमा की बात थी। अगले हफ्ते फिर उस्ताद ने यह बताया कि शहजादी आई थी और पहलू से हाथ उठाया हुआ था और कहती थी, विजदानी मैं तुम्हारी शुक्रगुजार हूं, मेरे गरीब की मजलिस के आंसुओं ने मुझे शिफा दे दी। आप जरा गौर करें, ऐसे तो नहीं कहा गया कुल्लु यौमिन आशूरा कुल्लु अर्ज़िन करबला, ऐसे तो नहीं कहा मंबका अलल हुसैन औ अबका औ तबहका वजबत लहुल जन्नत। हुसैन पे रोने की ख्वाहिश, डिमांड जनाब फातिमा को है।
अल्लाह अकबर। अगरचे मजलिस से मरबूत नहीं, मगर सामने एक रिवायत आ गई है। एक हमारे मुज्तहिद गुजरे हैं आयतुल्लाह अल उज़्मा शेख जाफ़र शोस्तरी रहमतुल्लाह अलैह। इनके बारे में मेरे असातिज़ा फरमाते थे कि उनके मक्तल पर, यानी करबला की किताबों पर हुज्जत इब्न अल हसन की मोहर है। यानी यूं समझिए जितने मकातिल की किताबें लिखी हैं उन्होंने, इमाम ज़माना ने स्टैंप लगाई है कि ये ठीक है। उनकी एक अल खसाइसुल हुसैनिया की एक रिवायत जरा सुन लीजिए, ताल्लुक बलागत फातिमा से भी है। लम्मा वोलेदल हुसैन, जब हुसैन पैदा हुए तो बीबी ने देखा रात सैयदा युकब्बिलो अबू हो, बाबा, बीबी के बाबा रसूल मिनर रिजले इला रास, हुसैन को चूम रहे हैं, पांव से सर तक चूमते हैं, फिर सर से पांव तक चूमते हैं। शहजादी कहती है माँ कब्बलता अल हसन, बाबा हसन जब पैदा हुए थे तो आपने सारे बदन के बोसे नहीं लिए थे, मेरे गरीब के सारे बदन के बोसे क्यों लेते हैं? तो जुमला आज सुन लें और बस ये हदिया समझ लें आज का। रसूल फरमाते हैं बेटी उक़ब्बिलो मवाज़े अल जराहात, मैं वो जगह चूम रहा हूं जहां जख्म लगेंगे, क्योंकि तेरे गरीब को पांव से सर तक, सर से पांव तक कोई जगह ऐसी ना होगी जो जख्मों से खाली। जज़ाकल्लाह। बस आखिरी जुमला इल्तिमास से दुआ, मजलिस तमाम हो गई। कल इंशाल्लाह बाकी मसाइब भी आएंगे। मौला अपने दस्ते मुबारक से मुझे दफन कीजिएगा। हमारे मजहब के मुज्तहिद लिखते हैं मा कबला अलीयुन, अली मा कदरा अलीयुन अयुदफिन जसद फातिमा, गुस्ल दिया अली ने, कफन पहना दिया, मगर अली तीसरी वसीयत पर इनिशियल स्टेज में अमल न कर सके। अली जैसा इमाम अपने हाथ पर उठाकर रसूल की बेटी को कब्र में रख न सका। सल्ला रकातैन, 2 रकत नमाज पढ़ी, वकाना यदू इला समा, और हाथ आसमान की तरफ बुलंद करके मेरे मौला ने कहा अल्लाहुम्मा या रब्बे हबली सब्रन अला फिराक़े फातिमा, बारे इलाहा अली को फातिमा की जुदाई पर सब्र अता कर। इधर अली दुआ कर रहे थे, उधर 2 हाथ कब्र से बुलंद हुए, आवाज आई हाथे वदीयती या अबुल हसन, अली मेरी अमानत मुझे दे। फबका अली बुकान शदीदा, अली की चीख निकल गई कि या रसूल अल्लाह, अमानत का कानून ये है जैसी दी जाए वैसी पलटाई जाती है। जब आपने मुझे फातिमा दी थी इसका पहलू टूटा हुआ न था, इसका हाथ टूटा हुआ। मातमे हुसैन, आशूर की शबहा सकीना का वो रोना, और सैयदे मजलूम का बेटी से ये कहना, अरे तू रोए मैं ये देख
دیکھ نہیں سکتا سکینہ، اچھی نہیں یہ بات نہ رویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات نہ رویا کرو بی بی، اچھی پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات نہ رویا کرو بی بی، ارے کیا ہوئے کسی شب کو جو ہم گھر میں نہ آئے، تم ہم کو نہ پاؤ تمہیں ہم بھی نہیں پائے، تڑپو گی نہیں درد سے وعدہ کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات اچھی نہیں یہ بات نہ، ارے بیٹھا کرو کچھ دیر چراغوں کو بجھا کر، سمجھا کرو اس خاک کو اے لاڈلی بستر، بالی کبھی یوں ہی نہیں پہنا کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی ارے کچھ دیر کو یہ فرض کرو ہم نہ رہیں گر، باقی نہ رہے ہاتھ کوئی رکھنے کو سر پر، ماحول یتیموں کا بھی سوچا کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات نہ ارے عادت ذرا تنہائی میں رہنے کی بھی ڈالو، تصویر تصور میں اسیری کی بنا لو، آزاد پرندوں کو نہ دیکھا کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی ارے اصغر کو نہ مانوس کرو پیار سے اپنے،
اکبر کے عروسی کے نہ دیکھا کرو سپنے، صغرا کے قریت نہ بیٹھا کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات نہ ارے زندان سے ریحان صدا آتی ہیں اکثر، جیسے کہ سکینہ سے یہ فرماتے ہو سرور، اب ڈر سے لعینوں کہ نہ جاگا کرو بی بی، پہلو میں کبھی ماں کے بھی سویا کرو بی بی، اچھی نہیں یہ بات نہ رویا کرو بی بی۔ فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، زینب کے ساتھ تو بھی بازار میں کھڑی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، تو نے تو سیدوں کا آباد گھر بھی دیکھا، اور کس طرح ہوا وہ برباد گھر بھی دیکھا، کس نے کسے ستایا تو خوب جانتی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، فضا تیری وفا کی حد آخری یہی ہے، جب حسن کا جنازہ واپس ہے گھر میں آیا، فروا کے ساتھ رو کر قاسم گلے لگایا، لاش حسن سے تو بھی رہی تیر کھینچتی ہے۔